म्यांमार और थाईलैंड रे मृत्युर तांडव रचिला प्रकृति गला शताधिक जीवन माटी कामुड़िला आकाश छुआ अट्टालिका शताधिक निखोज शताधिक आहत रास्ता घाटरू आरंभ करी हॉस्पिटल पर्यंत देखा मिला शबर पहाड़ जीवन बंचाइबाकू चारिआडे लोकंक डहल विकल पुणी थरे मनिषंकू मने पकाइदेला प्रकृति पृथ्वी रे मालिक भली नुहे भड़ाटियांक भली रुह। शुक्रवार पूर्वाह्न प्राय 11:50 भूकंप झटकारे थरिला म्यांमार गोटिए परे गोटिए करी 6टी झटका अनुभव कले म्यांमारवासी तास घर भली भुसुड़ी पड़ा विराटकाय अट्टालिका रास्ताघाट सबु फाटी आगला पोल भुसुड़ी गला सेपटे थाईलैंड रे भी भयंकर क्षयक्षति घटाइला 7.7 तीव्रतार भूकंप सर्वाधिक प्रभावित हैला राजधानी बैंकॉक भग्नावशेष तले दबी चलीगला 694 रु ऊर्ध्व जीवन आहत होइछन्ति 1670 रु अधिक एबे भी अनेक रहिछन्ति निखोज तेणु 10,000 टपी पारे उभय देशर मृत्यु संख्या तेबे म्यांमार रो मोनिया सहर ठारू 50 किलोमीटर दूरे थिला भूमिकंपर केन्द्रस्थल 1839 आभा भूकंप परे यह हेउछि देशरे सबुठारू बड़ भूकंप प्राय 200 वर्ष तले आसीथिबा 8.3 तीव्रतार एही भूकंपरे जाइथिला शताधिक लोकंकर जीवन। म्यांमार 5 रु ऊर्ध्व सहर रे बहु संख्यार कोठा भांगी जाइछि म्यांमार प्रसिद्ध 90 वर्ष पुराना आभा ब्रिज भुसुड़ी पड़ी अनेक स्थान को जोगाजोग विच्छिन्न होछि ऐतिहासिक मांडल्य पैलेस एवं एक क्लॉक टावर भांगी जाइछि भूकंपर उत्पत्ति स्थल मंडल्य निकटस्थ एक ग्राम रे प्राय 100 रु अधिक लोकंकर मृत्यु घटिछि एही अंचल रे सर्वाधिक क्षयक्षति घटिछि देशर एकाधिक राज्य रे इमरजेंसी घोषणा करा जाइछि थाईलैंड प्रधानमंत्री इमरजेंसी घोषणा करछन्ती क्षतिग्रस्त अंचल रे उद्धार कार्य जारी रहिछि ड्रोन कुकुर और बड़ बड़ क्रेन को नियोजित करा जाइछि आहतों को हॉस्पिटल रे भर्ती करा जाउछि तेबे हॉस्पिटल रे एते संख्यक लोकन को चिकित्सा करबा लागि स्थानर अभाव रहिछि हॉस्पिटल बाहरे और रास्ता कड़ रे आहत माने पड़ी रहिछन्ती देश रे बे खाद्य पानीय औषध और अन्य अत्यावश्यक सामग्रीर घोर अभाव देखा दैछि विद्युत और टेली जोगाजोग व्यवस्था मध्ये प्रभावित होइछि सेपटे बैंकॉक रे स्काई ट्रेन एवं सबवे ट्रेन सेवा बंद हो जाइछि केवल बस चलाचल करुछि विभिन्न स्थान रे रास्ता क्षतिग्रस्त होइतिबारु ट्रैफिक समस्या सृष्टि होइछि इंटरनेट सेवा प्रभावित हेबारु लोकमानक समस्या दुईगुण हो जाइछि। म्यांमार सामरिक जुंटा सरकार विभिन्न देश को सहायता करबा लागि अनुरोध करछन्ती इति मध्यरे भारतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एही प्राकृतिक दुर्विपाक घटना रे दुख प्रकाश करबा सह म्यांमार को रिलीफ पठाइछन्ती अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प सहायता घोषणा करछन्ती विश्व स्वास्थ्य संगठन मेडिकल सहायता पहुंचाइबो बोली कहिछि म्यांमार सामरिक सरकार प्रकृत क्षयक्षतिर रिपोर्ट जेभली विश्ववासी निकट में न पहुंचब से इंटरनेट और सोशल मीडिया को बंद कर दैछन्ती केवल सरकारी स्तर में क्षयक्षति संक्रांत तथ्य प्रदान करा जाउछि आगो को आहुरी बड़ धरणर भूकंप हेबो बोली विशेषज्ञ माने सतर्क करिसेंती लोक माने भयरे घर को जाउनाहांती रास्ता कड़ और खोला स्थान रे राति बिताइछन्ती भूमिकंपर झटका भारत समेत चीन बांग्लादेश रे भी अनुभूत होइछि बांग्लादेश ढाका चटगांव और अन्य केतेक स्थान रे जोरदार झटका लागिछि भारतर कोलकाता इम्फाल मेघालय ईस्ट कार्गो हिल रे झटका लागिछि ब्यूरो रिपोर्ट प्रमेय.com।